काबर कि मैं तो चैलेंज करत हूँ, पब्लिक मन पहचानही नहीं मोला। मैम, ये बले फिल्म के गुदुम बाजा 1 मिलियन प्लस क्रॉस कर चुके हे। ये गाना हा हमर छत्तीसगढ़ के ठेठ हे। अब सवाल ये हे, मोला लगथे कि जेन नवा हमर युवा भाई हे और लइका मन जेन भी आत हे, ते मन ये बात ला जरूर ध्यान रखे कि बले फिल्म के कलाकार मन सबो झन के तड़फड़ छत्तीसगढ़ मा तड़फड़ स्वागत हे सर। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी, कैसे हो आप मन? एक नंबर झम। अच्छा। आप मन सर? मैं तो झमाझम रहिथों ना। अच्छा। हाँ। आप मन नहीं गोठियात हो मैडम? मोर पारी आही कहिके देखत ना, अभी बड़े मन गोठियात हे त। ऐसे? बड़े मन के बीच में नहीं बोलना चाहिए। बड़े कैसे बोल देस तैं? हाँ? बड़े मन के बीच में बैठ तोर से 2 साल उम्र कम हे। अच्छा। ओकर 3 साल, मोर 2 साल। अच्छा। क्रांति सर, आप मन से एक सवाल हे, 19 जून के फिल्म आत हे। आप मन ला हर हमेशा मैं बोलथौं भी, आप मन कला ला सिर्फ देखव नहीं, जीथव। तो सवाल ये हे, 19 जून के जो फिल्म आत हे, ये कलाकारी हा हमर छत्तीसगढ़ के जनता ला कैसे प्रभावित करही? बहुत ज़्यादा प्रभावित करही, काबर कि मैं तो चैलेंज करत हूँ, पब्लिक मन पहचानही नहीं मोला। वो का हे ना, एकर जो डायरेक्टर हे सागर पंडा, हाँ। ओकर दिमाग में ना मोला लेके खुरापात चलथे। अच्छा। अब जब वो पहली पिक्चर बनाए रहिस वैदेही, तब भी ओकर दिमाग में खुरापात ऐसे चलिस कि मोला हटाइस दिस पिक्चर से। फिर दूसरा पिक्चर बनाइस जवानी जिंदाबाद, मोर रोल ला खुद कर डारिस। हाँ। ठीक है, तो तीसरा पिक्चर बली में, और वो मोला ऐसे गेटअप दे और ऐसे कैरेक्टर दे कि पब्लिक नहीं पहचानही कि क्रांति दीक्षित हे ये। अब वो ज़्यादा डिस्क्लोज नहीं कर सकों कैरेक्टर ला, लेकिन हाँ, बहुत कमाल कैरेक्टर हे और ज़्यादा उस कैरेक्टर के बारे में नहीं बता सकों। इतना है कि एक्टिंग के जो परीक्षा लेना है, वो सागर पंडा हा ले हे पिक्चर में। और बहुत, मैं पहली बार ऐसा कोई कैरेक्टर करे हूँ, पहली बार। इतना सारा फिल्म में पहली बार? पहली बार। मतलब, हर फिल्म में कोशिश करता हूँ कुछ नया करूँ, हर पिक्चर में, ज़्यादातर पिक्चर में गुंडा टाइप के रोल करता हूँ, लेकिन एमे एकदम हटके कैरेक्टर है और पहली बार कोई ऐसे कैरेक्टर लेके आत हों, रजिस्टर्ड हो जाही वो कैरेक्टर हा। हाँ, ऐसे कैरेक्टर है वो। जी। पुष्पेंद्र सर, आप मन के कलाकारी ला छत्तीसगढ़ के पूरा जनता जनार्दन देखथे, छत्तीसगढ़ के बाहर भी देखथे। जो छत्तीसगढ़ के आर्टिस्ट कलाकार हे, जे मन नया हे, ओ मन के लिए दो शब्द बोलव। ओमन के लिए बोलना बहुत कठिन है छत्तीसगढ़ में, काबर कि सब सीख के आथे, बड़ा दिक्कत है। जेन एक छोटे से फिल्म कर लेथे, ते मन सीख जाथे और सिखोए बर धर लेथे। ओकर सीखे, मैं आज भी सीखे के इच्छा रहिथे, ये लइका हा मोर कुछ अच्छा करे तो मैं ओकर से सीख लूँ। मैं क्रांति भाई से बहुत सारे चीज़ सीखता हूँ। अभी स्क्रीन प्ले लिखे है ये प्रेम रोग के। अच्छा। मैं काबर तारीफ करत रहे हूँ कि मोर छोटे भाई है, मोर संगवारी है, लेकिन अतका अच्छा लिखे, ओकर से सीखे हूँ। हमर छत्तीसगढ़ में जे मन कलाकार बनना चाहत है, आना चाहत है, ते मन ला सीखना बहुत जरूरी है। मैं मानत हूँ कि सबके अंदर होथे कलाकार। ईश्वर है, वो है ही सब जगह। तो कला तो सब जगह, लेकिन ओकर संगे संग ओला निखारे ल पड़थे, ओला सजाए ल पड़थे, ओला दिखाए ल पड़थे। तो ओकर बर हमन ला, मोला लगथे कि जेन नवा हमर युवा भाई है और लइका मन जेन भी आत है, ते मन ये बात ला जरूर ध्यान रखे कि जेन कलाकार मन पहिली ले काम करत हे, ओकर गोठ बात ला सुने, किताब मन ला पढ़े। अब तो मोबाइल पे भी किताब आ गए है, नहीं पढ़ सके किताब खरीद के तो मोबाइल पे पढ़ ले, लेकिन पढ़ाई लिखाई जरूर करे। अभी सबले बड़े चक्कर एक है कि मैं 2 दिन में स्टार बन जाऊं। हाँ। दूसर दिन में कोनो स्टार, तोर गाना चल सकत है। अब हमार बली के गाना 1 मिलियन चल गए। आप प्रश्न पूछे हो कि यहाँ तो 1 मिलियन चल गए, का वहाँ आही? प्रॉब्लम ये नहीं है कि चले है, प्रॉब्लम ये है कि लोगन मन अपन दिमाग में कतका दिन रखही। रखे। लोगन मन ओमा से का अच्छा लिही। हो सकथे कोनो गाना सुने में अच्छा होही, हाँ। और कोनो गाना देखे में अच्छा होही। अब बली के सबसे बड़े चक्कर है कि छत्तीसगढ़ी पिक्चर में पहली बार जैसे हिंदी में गजनी आइस हे, तो विलन के नाम से पिक्चर आइस हे, तो पहली बार छत्तीसगढ़ी में, मतलब, बली विलन है हमर फिल्म के। अच्छा। हीरो के नाम नो है, हीरोइन के नाम नो है, हमर दोनों के नाम नो है, काकरो नाम नहीं है। वो फिल्म के बली विलन है। विलन। तो विलन के नाम से आत है, एक ये नवा चीज है। ओकर संगे संग बलि के जेन राइटिंग हे, मोला लगथे कि गंगा सागर पंडा बहुत मेहनत से लिखे। गंगा के एक आदत हे, वो डायलॉग ज़्यादा लिखथे। तो मैं देखे हूँ कि पिछले पिक्चर में वैदेही में डायलॉग देखे रहे हूँ ओकर। कहानी तो अच्छा रहिस हे, बहुत बढ़िया रहिस हे, लेकिन बलि में वो डायलॉग के साथ साथ पिक्चर ला भी लिखे और कहानी ला बुने हे, बहुत बढ़िया बुने हे। तो एक हाँ मोला लगथे कि गंगा सागर पंडा हमर सब संग में मिल के, हमन सब झन, दीपक भाई हमर अउ दू चार झने, सब झन मिल के ये पिक्चर मोला लगथे कि और पिक्चर से बेहतर लगही, और पिक्चर से ज़्यादा दर्शक मन देखही। अच्छा मैम, ये बलि फिल्म के गुदुम बाजा 1 मिलियन प्लस क्रॉस कर चुके हे। ये गाना हा हमर छत्तीसगढ़ के ठेठ हे। अब सवाल ये हे, लाखों मिलियन व्यूज हमन सोशल मीडिया में देखथन, लेकिन ग्राउंड में व्यू ला देखथन, जब सिनेमा हॉल पहुंचथन तो वहाँ रिस्पॉन्स हमन ला ना के बराबर दिखथे। तो आप मन जो सोशल मीडिया में व्यू देखथव अउ ग्राउंड में देखथव, कतना अंतर हे? सबसे पहले तो आप छत्तीसगढ़ के टेस्ट का है, एला समझ पाना ना बहुत ज़्यादा मुश्किल है। आप नहीं समझ पाओ कि यहाँ के टेस्ट कैसे है। कभी कभी ऐसे होथे कि रील में, यूट्यूब में तो गाना चल जाथे, लेकिन मूवी में उतना रिस्पॉन्स नहीं मिल पाए, काबर कि यहाँ के टेस्ट थोड़ा अलग ही है। जैसे कि आप मन सुने हो मया मया, और बलि के अगर बात करूँ तो कॉन्सेप्ट बहुत ज़्यादा अलग है। मया ला अलग तरीके से प्रेजेंट करे गए है। मया तो देखहू आप, पारिवारिक माहौल भी ओमा देखहू, हॉरर भी, थोड़ा बहुत सस्पेंस, थ्रिलर, सब चीज़ें ओमे, लेकिन हर एक चीज़ ला प्रेजेंट बहुत अलग तरीका से करे गए है। रही बात गुदुम बाजा के, तो काम भी ओमे बहुत अच्छा होए हे, मेहनत होए हे, और मेहनत दिखिस भी है कि कम समय में 1 मिलियन, और हमर जो आकृति फिल्म हाउस है, वो चैनल के पहला गाना है जो 1 मिलियन क्रॉस करे, तो ये सबसे बड़ी बात है हमर पूरा टीम के लिए। और रही बात रिस्पॉन्स के, तो अब पब्लिक के ऊपर है कि वो कैसे एक्सेप्ट करथे ये सब चीज़ ला। पुष्पेंद्र जी, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म पहली साल, 2 साल में दो ठन, चार ठन पिक्चर आए, अब लगातार फिल्म आथे, बहुत अच्छा बात है, गर्व की बात है, लेकिन ऑडियंस मन कनेक्ट नहीं कर पात हे, एकर पीछे राज का है? नहीं, कनेक्शन के कोनो, अच्छा, सॉरी, सॉरी। कनेक्शन के कोई बहुत बड़े चक्कर नहीं है। असल में जेन सबसे बड़े चीज़ होथे फिल्म में, वो होथे ओकर कहानी और स्क्रीन प्ले। ओकर बाद आथे डायरेक्टर, डायरेक्टर के बाद फिल्म बनाना प्रोसेस आथे। तो कहानी बहुत आत्मिक होना चाहिए, मुद्दा आत्मिक होना चाहिए, और सब्बो झन मया विश्वास सब देख डरे हैं, ओमा कोनो सिचुएशन डालना चाहिए। तो मोला लगथे कि अब छत्तीसगढ़ में ज़्यादा पिक्चर चलही, क्योंकि जतका आथे ते मन में ज़्यादातर मया, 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 और मया में भी मतलब बस जेन सतीश जैन बना दे हे, जेन मनोज वर्मा बना दे हे, जेन अउ दू चार झन बना दे हे, वैसे वैसे चलत रहिथे। लेकिन यदि थोड़े थोड़े अलग बनही, जैसे अभी आए हे प्रेम रोग, हाँ। प्रेम रोग थोड़े अलग कहानी आए हे। मैं ओम काम करे हूँ, एकर सेती नहीं बोलत हूँ, बट देख के बोले हूँ कि हाँ, ओम थोड़े कहानी अलग है। मया ओमा भी है, और बगैर प्रेम के तो दुनिया में कोनो फिल्म नहीं बने, चाहे मिशन इम्पॉसिबल ले लो, चाहे जुरासिक पार्क ले लो, सब में बगैर मया के कुछ नहीं हो, कहीं ना कहीं तो प्यार होथे ही ना। होथे, होथे। तो वो चीज़ है। और छत्तीसगढ़ी में अभी हमर जेन कहानीकार है, जेमन है, तेमन साहित्य नहीं पढ़त है। बहुत बढ़िया। ओमन ला साहित्य पढ़ना चाहिए, ओमन ला दूसर के फिल्म ला ध्यान से देखना चाहिए। डायरेक्टर ला भी बहुत सोचना चाहिए। कई सारे डायरेक्टर ऐसे जे सोचत है, तो थोड़े फिल्म अच्छा बन जाथे। चलना नहीं चलना अलग मैटर है, लेकिन फिल्म बनाना भी तो एक मैटर है ना, मैटर है। एक तत्व है वो। तत्व है। है ना? एक चीज अउ जोड़ सकत हन, जैसे दद्दा बोलिस अभी कि कहानी सबसे बड़े वो है, प्लेटफॉर्म है। और कहानी, जैसे आप मन रिपोर्टिंग करथो, ज़्यादातर देखथो कि चलो पिक्चर तो थोड़ा चलो अच्छा लगत है, लेकिन पब्लिक नहीं है। पब्लिक नहीं। पब्लिक ला आदत पड़ गई है एक टाइप के पिक्चर के। अब वो आदत एक दिन में नहीं बदला है। हाँ। धीरे धीरे, जैसे नवा कहानी आत जाही, आदत धीरे धीरे बदलत जाही। बलि ओकर, अभी जो पिछला साल से लेकर अभी जो पिक्चर आत है, बहुत सारा पिक्चर हमर सामने आइस हे, जेकर कहानी एकदम अलग, प्रेजेंटेशन अलग। दंतेला रहिस, खारून पार रहिस, एकदम अलग कहानी लेके आए। हाँ, हाँ। सरकारी दामाद एक अलग कहानी लेके आए रहिस। अभी प्रेम रोग आए है, अलग कहानी लेके आए है। बलि एकदम हट के कहानी लेके आथे, प्रेजेंटेशन भी अलग है बलि के। तो पब्लिक ला अब नवा नवा सब्जेक्ट, नवा नवा डायरेक्टर आथे, नवा नवा सब्जेक्ट देवत हे। और मोला लगथे कि ये बदलाव के शुरुआत हो चुके है, आने वाले टाइम में पब्लिक भी एक्सेप्ट कर लेगा। जी। तो ये रहिस हे संगवारी हो एक छोटे से इंटरव्यू। मिलबो 19 जून के, फिल्म ला देखे के बाद डिटेल एक्सप्लेन करबो, आखिर बलि फिल्म ह आप मन ला का दिखात हे अउ हमर छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन ला समाज म का मैसेज देत हे। लोकल माटी साफ बात। जय जोहार, जय छत्तीसगढ़।